जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला सेट स्क्वायर अउ स्केल की सहायता से किसी दी गई रेखा से निश्चित दूरी पर समांतर रेखा खींचे ला सिखाहूँ। ठीक है, मतलब समझव, हमन का करबो, ये सेट स्क्वायर के उपयोग करबो अउ ये स्केल के उपयोग करबो। ये दोनों के उपयोग से हमन ला कोई भी रेखा दिए जाही, ठीक है, वो रेखा से एक निश्चित दूरी म हमन ह समांतर रेखा खींचबो। तो बोलथे, मान लीजिए AB रेखा से 6 सेंटीमीटर दूर एक समांतर रेखा खींचना है। ठीक है, ये हमन ला करना है। तो हमर मेर का होना चाहिए, AB रेखा होना चाहिए। ठीक है, तो चलो हमन का करथन, पहली AB रेखा बनाथन। तो AB रेखा बनाए बर का करे ल पड़ही, ये स्केल के उपयोग करे ला पड़ही। ठीक है, तो ये स्केल ला रख देथन। ठीक है, और कोई भी नाप के आप मन का करो, एक ठो रेखा खींच लो। ठीक, तो देखो मैं ये एक ठो का करत हूँ, इसे रेखा खींचत हूँ। ठीक, ये रेखा खींचा गे, है ना। और ये रेखा ह का हरे, AB, है ना। मान लीजिए AB रेखा, तो ये रेखा का हरे, AB, है ना। तो एकर नाम लिख देथन, ये ह रेखा A हरे, एकर बिंदु और एती बर का होय, B, तो एला बोलबो हमन रेखा AB, है ना, या फिर रेखा खंड बोल सकत हन। काबर, एकर दू ठो बिंदु हवय, एकर सेती एला रेखा खंड बोल सकत हन। तो रेखा खंड AB या फिर रेखा AB, है ना। अब का करना है, ये रेखा से 6 सेंटीमीटर दूरी मा एकरे समांतर हमन ला अउ रेखा खींचना है, है ना, तभे तो एकर समांतर रेखा खिंचाही, है ना। तो 6 सेंटीमीटर दूर मा समांतर रेखा खींचना है, तो कैसे खिंचाही, देखो, ओकर बर हमन ला ये सेट स्क्वायर के जरूरत पड़ही, है ना, और ये स्केल के जरूरत पड़ही। तो आप मन का करो, ये सेट स्क्वायर ला एकर अनुदिश ऐसे फिट करो, ठीक है, ये इस प्रकार से फिट होही, है ना। अब का करो, ये स्केल में जो 0 हवय 1 के पहली, ओला ओ रेखा में लेके इसे फिट करो, ठीक, हो गए फिट। हाँ, अब फिट करे के बाद का करना है, ये सेट स्क्वायर ला इसे हमन ला खसकाते हुए लाना है। खसका के कहाँ तक लाबो, हमन ला 6 सेंटीमीटर कहे, तो स्केल के ये 6 सेंटीमीटर तक का करेन हमन, ले आएन, ठीक है। अब आप मन चाहो तो का करो, ये स्केल ला इसे हटा दो, ठीक है, और ये सेट स्क्वायर हा हिलना नहीं चाहिए, ठीक है। अब एला बिना हिलाए एकर हमन ला का करना है, एक मेरा एक ठो रेखा अउ इसे खींचना है, ठीक है। कोई भी आप मन हा रेखा खींच लहा, ठीक है। अउ एमा हमन दू ठो इसे बिंदु लगा देथन, एकर नाम भी लिख देथन। मान ले एहा X हरे अउ एहा Y हरे, ठीक है। तो हमन ला खींचना रहिस हे समांतर रेखा। तो समांतर रेखा का होथे? जेन रेखा मन आगे जाके एक दूसर ला प्रतिच्छेद नहीं करय, नइ काटे, ठीक है। मतलब येला यदि हमन ऐसे आगे बढ़ाबो, ऐसे, है ना, तो यह एक दूसर ला नइ काटे, ठीक है। तो यह का होगे? समांतर रेखा, ठीक है। अउ हमन ला बोले रहिस हे कि 6 सेंटीमीटर म खींचना है, तो ये रेखा के हमन दूरी भी देख लेथन कि कतका हवय, ठीक है। तो देखव, नापव, येला शून्य म रखेन हमन हा, अउ ये देखव, ये ह कतका म आगे? 6 म आगे, ठीक है, ये, है ना। तो यह बिल्कुल देखव, 1, 2, 3, 4, 5, 6, तो 6 सेंटीमीटर के दूरी म हमन का खींचेन? समांतर रेखा। ए मेर आप मन दर्शा दहव, ये रेखा कतका हे? 6 सेंटीमीटर। तो संगवारी हो, का करेन आप मन हा समझ गे होहा, ठीक है। पहली हमन का करेन, ये सेट स्क्वायर ला ये रेखा के अनुदिश ऐसे फिट करेन। ओकर बाद का करेन, ये स्केल ला ये सेट स्क्वायर से ऐसे चिपकाएन अउ रेखा म रखेन 0, है ना। ओकर बाद एला खसकाते हुए हमन लाएन ये 6 म, 6 म लाए के बाद, 6 म लाए के बाद हमन का करेन, खसकना नहीं चाहिए, ठीक है। ये ए मेर रहिस हे पहली, है ना। ओकर बाद एला खसकाते हुए 6 म लाएन, ओकर बाद का करेन, हमन रेखा खींचेन। तो ये तरीका से AB से 6 सेंटीमीटर दूरी म हमन का करेन, ओकर समांतर रेखा खींचेन। तो संगवारी हो, ये तरीका से ये सेट स्क्वायर और स्केल के सहायता से हमन ह कोई भी दिए रेखा से कोई भी दूरी म समांतर रेखा खींच सकत हन। ये आप मन ला बताए के उद्देश्य रहिस हे। ठीक है संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करें, अगर आपके समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। संगवारी हो, रेखा गणित हरे, एकर सेती येला मैं आप मन ला कॉपी म समझात हव। यदि आप मन ला जरा भी समस्या होथे, वीडियो ला रोक के देखव, दोबारा देखव। ठीक है संगवारी हो, तो एकर जो रचना के पद हवय, ठीक है, ये जो हमन करे हन, ओकर रचना के पद हवय, ओला हमन का का करेन? पहली हमन AB रेखा खींचेन, ओकर अनुदिश ये सेट स्क्वायर ला का करेन, फिट करेन या फिर रखेन। ओकर बाद ये सेट स्क्वायर और ये रेखा के अनुदिश ये स्केल ला लगाएन, ओकर बाद एला खसकाते हुए ऐसे लाएन, है ना। तो ये चीज ला आप मन के पाठ्य पुस्तक म हिंदी भाषा म दे हवय, एकर रचना के पद ला आप मन ह लिख लेहू, ठीक है। मैं आप मन ला हमर जो भाषा हवय छत्तीसगढ़ी, ओमा मैं आप मन ला समझा दे हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।